आकाशवाणी जम्मू ऐ, बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च माली समावेश लेई दूर दरेडे इलाकें गी बी माली खेतर कन्नै जोड़ने गितै जतन कीते जा करदे न। जम्मू दे डिवीजनल कमिशनर ते सेह्त सेवाएं सरबंधी निदेशक होरें जंदी रातीं चानचक्क किश अस्पतालें दा दौरा कीता ते उत्थें मरीजें गी उपलब्ध सुविधाएं, सेवाएं दा जायजा लैता। रामबन, कठुआ ते जौड़ियां म्युनिसिपल काउंसल गी स्वच्छ भारत मिशन दे दिशा निर्देशें मताबक खुल्ले च शौच कोला मुक्त यानी ओडीएफ कस्बा घोशित कीता गेआ ऐ। ते जम्मू कश्मीर च सुरक्षा बलें कल द'ऊं आतंकवादिएं गी गिरफ्तार करियै हथेआर ते गोली बारूद बरामद कीता। इंदे चा इक गी जम्मू दे नरवाल ते दूए गी कश्मीर दे बांडीपोरा इलाके थमां फगड़ेआ गेआ। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक अपील। हून जिसलै कोरोना वायरस दे नमें रूप ओमिक्रॉन करी चिंता बनी दी ऐ, तां अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् सौह्गा रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन। ते कन्नै गै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी बरेसू दे बच्चें सनें होरनें लोकें दे टीकाकरण च मदद करन। मेहरबानी करियै सुक्खे सांदे रौह्ने लेई त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, आपूं चें 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाइयै रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड मतल्लक कोई बी जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 0112397804 6 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल भारती रिजर्व बैंक दे डिप्टी गवर्नर एम के जैन, जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता ते होरनें बड्डे अधिकारिएं कन्नै जम्मू कश्मीर च बैंकें दे माली समावेश दे कम्मै च होई दी प्रगति बारै गल्लबात कीती। इस दौरान एलजी होरें जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश सरकार दी बैंकिंग ते माली सेवाएं गी जम्मू कश्मीर दे लोकें दे घरें कश ते सखल्लें उपलब्ध करोआने बारै सोच ते नजरिये गी उंदे कन्नै सांझा कीता। इस मौके मनोज सिन्हा होरें आखेआ जे प्रदेश दे ग्रामीण ते दूर दरेडे इलाकें गी पूरी चाल्ली सुविधा कन्नै जोड़ने लेई ठोस जतन कीते जा करदे न। उनें आखेआ जे उंदी सरकार सब्भनें दे पूरे पराते समाजी ते आर्थिक विकास गी यकीनी बनाने लेई केई चाल्ली दे कार्यक्रम ते स्कीमां चला करदी ऐ। लोक माली तौरा पर सक्षम बनन, एह्दे लेई महिलाएं ते नौजवानें लेई बी केई व्यवस्थां कीतियां जा'रदियां न। इक जिला इक उत्पाद, महिलाएं ते नौजवानें गी सखल्लें दोआर कर्जा उपलब्ध करोआने दी व्यवस्था, दस्तकारी, हत्थखड्डी ते होर दूए क्षेत्रें गी बढ़ावा देने लेई बी केई जतन कीते जा करदे न। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर ते सेह्त सेवाएं जम्मू दे निर्देशक डाक्टर सलीमुर रहमान होरें कल संझां सरकारी अस्पताल गांधीनगर ते सरवाल दा चानचक्क दौरा लाया ते उत्थें मरीजें गी दित्ती जा'रदियें सुविधाएं सेवाएं दा जायजा लैता। अपने दौरे दौरान डिवीजनल कमिशनर होरें महिलाएं दे रोगें सरबंधी वार्ड दा दौरा लाया ते उत्थें मरीजें ते तिमारदारें कन्नै गल्लबात बी कीती ते उंदे थमां अस्पतालै च दित्ती जा'रदियें सुविधाएं ते व्यवस्थाएं दे बारै च जानकारी हासल कीती। उनें अस्पताल प्रशासन गी हिदायत कीती जे ओह् मरीजें गी रुट्टी समें सिर देन। उनें पटियाली महिलाएं गी जननी सुरक्षा योजना ते जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम दे लाह् उपलब्ध करोआना यकीनी बनाने लेई बी आखेआ। डिवीजनल कमिशनर ते सेह्त सेवाएं सरबंधी निदेशक होरें emergency ward, OPD, testing lab, महिलाएं दे रोगें सरबंधी वार्ड ते होरनें दूइयें सैक्शनें दा दौरा कीता। डिवीजनल कमिशनर होरें इस गल्लै पर संदोख प्रगट कीता जे किश मामलें च खरी मती बेह्तरी दिक्खने गी लब्भी ऐ। रामबन, कठुआ ते जौड़ियां म्युनिसिपल काउंसल गी खुल्ले च शौच जाने दे चलन कोला भलेआं मुक्त कस्बे घोशित कीता गेआ ऐ। इयां शैहरी मामलें सरबंधी मंत्रालय दे स्वच्छ भारत मिशन आसेआ जारी दिशा निर्देशें मुजब लोकें कोला उंदी प्रतिक्रिया हासल करने दे बाद घोशित कीता गेआ। उत्थें खुल्ले च शौच जाने, पेशाब फिरने, कूड़ा कचरा खुल्ले च सुट्टने जां गंदे पानी दी निकासी तलाएं, नैहरें, नदियें जां होरनें जल स्रोतें च करने गी सजाजोग अपराध घोशित कीता गेआ ऐ। इस फैसले दे बाद हून उत्थें खुल्ले च शौच जाने पर 200 रपेऽ, पेशाब फिरने पर 100 रपेऽ ते कूड़ा कचरा सुट्टने जां जल स्रोतें च गंदे पानी दी निकासी करने पर 500 रपेऽ दा जुर्माना लाया जाग। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ इक विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर संगारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब साढ़े श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नाएं दी घोशणा अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पुजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें एह् बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल एड्रेस उप्पर जरूर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। पुलसै नरवाल थमां हिजबुल मुजाहिदीन दे इक आतंकवादी गी गिरफ्तार कीता ऐ। ओह्दे कब्जे थमां इक ग्रनेड बरामद कीता गेआ, जिसी ओह् कुसै भीड़भाड़ आह्ली थाह्र पर सुट्टना चांह्दा हा। फगड़े गेदे आतंकवादी दी पंछान दक्खनी कश्मीर दे शोपियां जिले दे बसनीक शाकिर अहमद नाइकू दे तौर पर कीती गेई ऐ। पुलसै आखेआ जे उन्नै जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क पर सतर्कता बनाई रक्खी दी ही, कीजे उसी टकोह्दी सूह् हासल होई दी ही जे हिजबुल मुजाहिदीन दा कोई आतंकवादी भीड़भाड़ आह्ली थाह्र पर आतंकी हमला करी सकदा ऐ। पुलस ते कार्रवाई सरबंधी विशेष समूह दी सांझी टीमै आतंकवादी गी नरवाल थमां गिरफ्तार कीता। तोआईं पुलसै बांडीपोरा च इक लश्करे तैयबा दे आतंकवादी गी गिरफ्तार कीता ते ओह्दे कब्जे थमां चीनी पस्तौल ते ग्रनेड बी बरामद कीता ऐ। राई-बाई ते करसानें दी भलाई बेहतरी सरबंधी मैह्कमे आसेआ कठुआ च राई-बाई च नमियें तकनीकें दे बारै च इक नमायश दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके कठुआ दे अतिरिक्त उप आयुक्त पुनीत शर्मा ते मुक्ख कृषि अफसर कठुआ विजय उपाध्याय बी मौजूद हे। इस मौके खरी मती गिनतरी च मौजूद करसानें बी राई-बाई च बरतोने आलियें नमियें विधियें तकनीकें दे बारै च जानकारी हासल कीती। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई एडीसी पुनीत शर्मा होरें आखेआ। मॉडर्न इक्विपमेंट्स के साथ जो इनिशिएटिव हमारे एग्रीकल्चर डिपार्टमेंट ने यहाँ लिया है, ये लोगों के लिए बड़ा फ़ायदेमंद है। लोगों को इन सब इक्विपमेंट्स का, इन स्कीम्स का फ़ायदा लेना चाहिए और उसके साथ-साथ अपने पैदावार को, अपनी इनकम को दुगना करना चाहिए। जो एग्रीकल्चर की यहाँ टीम है, अच्छा काम कर रही है, इसको करते हुए अपने आप को आगे ले जाएंगे हम सब। सैलसफा गी बढ़ावा देने ते टकोह्दा करियै जम्मू प्रांत च साहसिक सैलसफा आली बक्खी सैलानियें गी आकर्शत करने लेई सैलसफा निदेशालय जम्मू पास्सेआ उधमपुर जिले च जंगल घाटी कोला लेइयै सुखाल गली तोड़ी पैदल टुरने यानी ट्रैकिंग दा सरिस्ता कीता गेआ। साढ़े उधमपुर आले जिला संवाददाता नै जानकारी दित्ती जे कोई 150 ट्रैकरें एह्दे च हिस्सा लेआ, जिनेंगी उधमपुर दियां अतिरिक्त जिला विकास कमिशनर कांता देवी, सैलसफा जम्मू दियां ज्वाइंट डायरेक्टर नताशा कलसोत्रा होरें जंगल घाटी थमां झंडी दस्सियै रवाना कीता। जिले च सैलानियें लेई नमीं-नमीं थाह्रां ढूंढने च रुज्झे दे टूरिज्म मैह्कमे ने कल इक रोजा ट्रैकिंग दा सरिस्ता जंगल गली थमां सुखाल गली तक कीता। इस इक रोजा ट्रैकिंग अभियाना च जम्मू दे लखारी, फोटोग्राफर ते मीडिया कन्नै जुड़े दे लोक शामिल हे। मकसद जिले दियां दूर दरेडियां ओह् थाह्रां जेह्ड़ियां कुदरती खूबसूरती कन्नै ते मालामाल न, पर मते सारे लोकें गी इ'नें जगहें बारै जानकारी नेईं होने दे चलदे सैलानियें दे कन्नै-कन्नै आम आदमी गी इंदी जानकारी देना हा। जिले दियां एडिशनल डिप्टी कमिशनर कांता देवी होर इस मौके पर मुक्ख परौह्नियां हियां। अनिल दुबे, उधमपुर। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। रातीं भर होई दी बरखा करी कैफेटेरिया मोड़ ते मरोग थाह्र लस्स पस्सियां पेई गेदियां न ते पंथेहाल च कुप्पड़ पेदे न। इसदे अलावा काजीकुंड थाह्र सिड़का पर बर्फ जमा होई गेदी ऐ। एसएसपी ट्रैफिक मताबक बनिहाल कश 300 ट्रक बत्ता फसी गेदे न। खीरी खबरां थ्होने तगर रामबन च बरखा ब'रा करदी ही। साढ़े रामबन आह्ले संवाददाता ने होर जानकारी दिंदे होई आखेआ। रात भर की लगातार भारी बारिश की वजह से रामबन में कैफेटेरिया मोड़ के पास और मरोग में पस्सियां आ गई हैं, जिससे राष्ट्रीय राजमार्ग बंद हो गया है। एसएसपी ट्रैफिक नेशनल हाईवे शबीर अहमद के मुताबिक पंथेहाल में भी पहाड़ से रुक-रुक कर पत्थर सड़क पर गिर रहे हैं। कश्मीर घाटी में काजीकुंड क्षेत्र में सड़क पर भारी बर्फ जमा होने की वजह से कश्मीर घाटी की ओर जाने वाले लगभग 300 ट्रक रुक गए हैं। रामबन से मैं रविंद्र किचलू। उत्तर भारत च प्रधानमंत्री रोजगार सृजन कार्यक्रम गी असरदार ढंगै सिर लागू करने च सराहनेजोग कारकर्दगी लेई जम्मू कश्मीर बैंक गी पैह्ला दर्जा हासल होआ ऐ। खादी इंडिया अवार्ड्स दे तैह्त भारत सरकार दे लौह्के, दरम्याने ते भलेआं लौह्के उद्यमें सरबंधी मंत्रालय, जिसी एमएसएमई मिनिस्ट्री बी आखेआ जंदा ऐ, एह् सम्मान दित्ता ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च बैंकें दे माली समावेश लेई दूर-दरेडे इलाकें गी बी माली क्षेत्र कन्नै जोड़ने गितै जतन कीते जा करदे न। जम्मू दे डिवीजनल कमिशनर ते सेह्त सेवाएं सरबंधी निदेशक होरें जंदी रातीं चानचक्क किश अस्पतालें दा दौरा कीता ते उत्थें मरीजें गी उपलब्ध सुविधाएं सेवाएं दा जायजा लैता। रामबन, कठुआ ते जोड़ियां गी स्वच्छ भारत मिशन दे मानकें ते दिशा निर्देशें मताबक खुले च शौच कोला मुक्त यानी ओडीएफ कस्बे घोशत कीता गेआ ऐ। ते जम्मू कश्मीर च सुरक्षा बलें कल द'ऊं आतंकवादियें गी गिरफ्तार कीता ते थेहार ते गोली बरूद बरामद कीता। इक गी नरवाल ते दूए गी कश्मीर दे बांडीपोरा थमां फगड़ेआ गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।